पूर्णिमा, लड़का अगर सिगरेट पिए तो ओकरा मना कइल जा सकेला, काहे कि उ सेहत खातिर हानिकारक बा। लड़का अगर पढ़ाई लिखाई ना करे तो ओकरा समझावल जा सकेला। हम एकरा कैसे बोली कि उ जेकरा से प्यार करेला ओकरा भूल जाए। पूर्णिमा, तू हमेशा से जवन सोचत आइल बाड़ू हम ठीक ओकरा उल्टा सोचेली। तू जवन भी कहलू हम ओकरा उल्टा ही बोलली हां, आज भी उल्टा ही बोला। सुन, खाना पीना पढ़ाई लिखाई के बाद जितना भी वक्त मिली सिर्फ पूजा के बाद सोची। तो हर दिमाग वाकई में खराब हो गइल बा। बाप होई कि तू ओकरे के सर पे चढ़ा रहा है। जवन बाप अपना बेटा के भलाई सोचलन उ हमरा जैसे नहीं बोलियन। कौनो भी बाप ई ना चाहे कि मार खाए के डर से ओकरा बेटा प्यार करल छोड़ दे। ए, देख हमरा ओरी, बियाह अगर कबो करबे त अग्नि देव शर्मा के लड़की से ही करबे और केहू से नहीं, बुझ ले। जा बेटा। कौआ बा अग्निदेव शर्मा के मुस्टंडा सन। चला तोरा चल बा। तू लोग हमरा घर पे तोड़फोड़ करे काहे आइल रहले? अग्निदेव शर्मा, अरे कौन है रे? पेपर में अबही तलक छपन नाही बा। ताजा ताजा मरले है ना, तब ब्रेकिंग न्यूज में देख पाई बा। ई लोगन के हमरा घर में तोड़फोड़ करे खातिर भेजले रहला ना। अब तनिक नीचे आके के गिन के देखला, केहू छूटता नहीं गइल ना। चैलेंज नली है साला, चैलेंज नली है साला, चैलेंज नली है साला, पंगा नली है साला।